ए बाबू आलो ए भौणी माने हाँ किए तुम्हें माने ए बाबू हाँ आमे ना ए फूल उद्यान को बुलिबा पाई आसिथिलु हेले आम जमा को ना बहुत जोर रे शोष लागुची हेले जंगल रे ना टिके भी पानी मिलिला नाही। अरे ए पानीटा जदि ए मानकु देई देबी ताहले से पोटे मो भौणी ना ना जनक शोष लागुची माने पानी देवा होची मो कर्तव्य। ए बाबू हाँ ले भौणी माने जदि से पानीटा ना आम बापा को दब ना तुमको भगवान 100 वर्ष बंची के रखेबे। ताहले ठीक अछि ले भौणी माने काहाकु शोष लागुची से आसो। ए अपा हेलो एबिरा हाँ रे पसी तमके केमिति धन्यवाद जणेबी मु निजे मझे बुझी पारुनी। अरे एटिरे पुणी धन्यवाद ए तमे जिति बेले जल देई ए मो प्राणटा रक्षा करिछ सेइतका बाबू तमको अतिश अतिश धन्यवाद। आलो ए जल देवा होची मो गोटे कर्तव्य। तुम जगार अन्य के हेइथिले मध्य मु जल निश्चय देई थांती। सादरे बीरा हाँ एथर मु आसुची सेबटे मो भौणी अपेक्षा रे थिबो। कौन कहला ए टिके सुनिबा कौन जेति बेले तुमे जल देई ए मो प्राणटा रक्षा करिछ सेति बेले ना मु तमको गोटे कथा पचारुछि। अरे कोनटा पचारिबो ए तम परिचय टिके देई पारिबा कि? मो परिचय हाँ मो परिचय नहीं पुणी तुम कौन करिबो जे ए बीरा एथि कौन बुझी पारुना कि भी काले कोरी जदि आमे देखा ही जीवा मु जदि तम परिचय न जानिथिबी ताहले आमे कथा हेबा केमिति? ताहेले ठीक अछि सुन रूपसी मो परिचय कहि दियो बीरा जेमिति कि मते दिथर कहबाकू न पड़े। कहि दियो ताहेले मन ध्यान देई सुन। हाँ आलो ए रूपसी हाँ परिचय सुन मोर रूपसील रामावर लेखी रख मोर ठिकणा। अच्छा हाँ परिचय सुन मोर रूपसील रामावर लेखी रख मोर ठिकणा। कांचीगढ़ जुगेश्वर एही मोर परिचय संजय जे अटे मोर ना। भूली जाओ नाही तोरी मो ठिकणा भूली जाओ नाही तोरी मो ठिकणा। गुरु मो पियर सेवती मोर मा गुरु मो पियर सेवती मोर मा। परिचय सुन मोर रूपसील रामावर लेखी रख मोर ठिकणा। कांचीगढ़ जुगेश्वर एही मोर परिचय संजय जे अटे मोर ना। मन ध्यान दे सुनुछ ना? हाँ हाँ मो मन ध्यान दे सुनुछि। ताइले सुन हाँ कहीदेली परिचय नवीना
परिचय मने रख भूली जाओ ना कहीदेली परिचय नव नवीना परिचय मने रख भूली जाओ ना संजय नाम मो रूपसी राजकन्या संजय नाम मो रूपसी राजकन्या लुरु मो पियर सेवती मोर मा लुरु मो पियर सेवती मोर मा परिचय शुण मोर रूपशील रामा बर देखी रख मोर ठिकଣା काशीगढ़ जुगेश्वर एही मोर परिचय संजय जे अटे मोर ना आलो ए रूपसी हाँ बीरा शुणिल तो मो परिचय हाँ मु तो मो परिचय कही सारी कही पारिब कि तुम परिचय ए बीरा हाँ मो परिचय हाँ ल तमे जेतिबेले तम परिचय दे सारिछ मो कण मो परिचय देबारे संकोच करिबी ए हाँ ताले सुन मो परिचय ताइले कुह ए कांचीगढ़ राजा ए कांचीगढ़ राजा राजा चंद्र भानुका एकमात्र कन्या नामटा मोर हेउची आराध्या नामटा पुणी आराध्या हाँ बीरा अरे बहुत सुंदर रही तुम नाटा ए बीरा हाँ तम नाटा बिना बहुत सुंदर तम नाटा जेमिति सुंदर ठीक देखिबाकु तमे भी सुंदर हाँ द एथर आसुची कण कहला ए बीरा ठीक सुन ना हाँ तमकु आलो ए बीरा मो पछपटु डाकिथिबा कारण पछपट डाकिथिबा कारण हाँ एते तरबार ही कांकी चली जाउछ म ए हाँ मोना तमकु किछु कहबाकु चाहूछि तुमे पुणी मते हाँ कौन कहब जे हेले केमिति कहबी भारी डर मारुछि म कहिबारे पुणी डर मारुछि हाँ ताइले मु आसुछि नाइ नाइ कहूछि सुन ना ताइले कुह ए बीरा हाँ मोना तुमे ना मोना तुमे ना मोना तमकु भालो पाउछि ना आलो ए कौन कही जाउछ देखाबा मात्रे किछि समय हेनी हाँ। पुणी मते भल पाई सारिछ हाँ नाइलो नाइ मोना तमकु जेते बेलाटो देखिछि एही मो मन प्राण देई भल पाउछि बीरा मु किंतु तुमको जमारे भल पाई पारिबिनी हेले काहेकि हेले काहे कि ना मो मुंडरे अनेक गोड़ाई बोझ अछि ए हाँ एमिति ह बुझावा ना बुझि जाओ ना नाइलो नाइ ए बीरा से प्रेम प्रेम करिबा पाई मो पाखरे समय नाइ ए बीरा हाँ आशा हे बीरा होइन मेला खेलिबा प्रेम खेला दरकार नाइलो सेई तुम प्रेम प्रेम मारा हे बिहे पूजारिणी तुमे पुणी मो पूजारी तुमी मो ईश्वरा दरकार नाइलो चली जाओ
ହଁ ଏମିତି କ'ଣ ରାଗି ଯାଉଛନ୍ତି? ଆଉ ଏ ବୀର କଥା କଥାରେ ବୀର ରାଗ ନାହିଁ ଯେ ବୀର ହାତରେ ହାତ ଛନ୍ଦି କରିନି ନିଜର କଥା କଥାରେ ବୀର ରାଗ ନାହିଁ ଯେ ବୀର ହାତରେ ହାତ ଛନ୍ଦି କରିନି ନିଜର ଧରିଛି ତବ ଚରଣ ମୁଁ ତୁମର ହେବି ପୂଜାରୀ ନିମୁ ଈଶ୍ୱର ସତରେ କ'ଣ ତମେ ମତେ ପ୍ରେମ କରିବନି? ନାଇଲୋ ସତ କହୁଛ? ହଁ ଇ କଣଟା ଅଛି? ତମେ ଯଦି ନା ମୋ କଥାରେ ରାଜି ନା ହବ ମୁଁ ତମ ସହିତ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛ? କଣ କରିବ ଯେ? ପୁଣି ଥରେ ଦେଖ କହୁଛି ତମେ ସତରେ କ'ଣ ମୋ କଥାରେ ରାଜି ନା? ହଁ ତୁମେ ଯେତେ ଥର କହିଲେ ମଧ୍ୟ ମୋର ନା ନା ନା। ଇ ହଁ ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି ବା। ଇ ତମେ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ନା ହବ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛ? କଣ କରିବ ଯେ? ମୋ ନା ମୋ ପିତାଙ୍କ ଆଗରେ କହିଦେବି ଯେ କି ଗୋଟିଏ ଯୁବରାଜ ମୋତେ ବଳାତ୍କାର କରିଥିଲା ବୋଲି ତାପରେ ନାମ ନେଉଥିବା ଗୁଣ ଗାଉଥିବା ମା ହ୍ୟାଲୋ ଏ মোর সাথে তুই মনারু নাই ভুলা কহি দেউছে গরি ততে খুলাম খুলা এ মোর সাথে তুই মনারু নাই ভুলা কহি দেউছে গরি ততে খুলাম খুলা মোর সাথে তুই মনারু নাই ভুলা কহি দেউছে গরি ততে খুলাম খুলা তোর মন থেকে নাই চুড়িলা करना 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 गुरी जमेला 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 एमती कहीं होछ मीठा मीठा तोहर कथाले सुधी नहीं पड़ू छे मोर पांदे नहीं पड़ू छे मोर पांदे जवानी जो किछु बोली गो माने फुटानी मारू चुकेते फुटानी मारू चुकेते लेके सुदा सुनाई से कोई जगदा करना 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 गोरी जमेला करना करना करना
ଆଲୋ ଏ ଯେତେ ବୁଝେଇଲା ପରେ ବୁଝୁନ କାହିଁକି? ଜମା ବୁଝିନି କହିଲି ପରା ମୁଁ ତମକୁ ଏଇ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି। ତମେ ଯଦି ରାଜି ନହେବ ମୁଁ ମୋ ପିତାଙ୍କୁ କହିଦେବି ଯେ କି ବଳାତ୍କାର କରୁଥିଲା ବୋଲି, ତାପରେ ନାମ ନଉଥିବ। ହଁ ମୁଁ ପୁଣି ତୁମକୁ ବଳତ୍କାର? ହଁ। ଆଲୋ ଏ ଏମିତି ମିଛ କହୁଛ କାହିଁକି? ମିଛ କହିଲି କେତେବେଳେ? କହିଲି ପରା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଭଲ ପାଇବାରେ କଣ ଏତିକି ଟିକେ ମିଛ କହିଦେଲେ ସେଟା ମିଛ? ଆରେ ଇଏ ଯଦି ସତରେ କହିଦେବ ତାହେଲେ ତ ମୋ ପିତାକୁ ସିଏ ତା ବାପା ବନ୍ଦୀ କରି ରଖିଛି। ହେ ଭଗବାନ, କ'ଣ କରିବି ଯେ? ହଁ ଯାଏ ତାକୁ ମଧ୍ୟ କହିଦେବି। ଆଲୋ ଏ ପ୍ରିୟା, ଆଲୋ ଏ କ'ଣ କହିଲ? ଆରେ ଶୁଣୁଛ ନା? କ'ଣ କହୁଛ କିଛି ଶୁଭୁନି ମ? ଆରେ ଟିକେ ଜୋରସେ କୁହ। ମୁଁ ବି ତୁମ କଥାରେ ଏକମତ। କ'ଣ କହିଲ? ହଁ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଇଲ ପ୍ରିୟା। ସତରେ? ହଁ ହେଲେ ସତରେ। ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ଯେ କି ତମେ ମୋ ପାଖରେ ରାଜି ହେଇଯାଇଛ? ତାହେଲେ ମୁଁ କଣଟା କରିବି ଯେ ତମେ ମୋ ଯଦି ନା କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବ? ତାହେଲେ ଯାଇ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ହେଲେ ଦେଖିବ ଥାଉ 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 ସେତିକି ଥାଉ। ଏଇ ହଁ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିଗଲି ନା। ଏଥର ବିଶ୍ୱାସ ହେଲା ତ? ହଁ ଏ ସାଥୀ ହଁ ତମକୁ ନା ମୁଁ ଆଜି ମୋ ପାଖରେ ପାଇ ଆଜି ବହୁତ ଖୁସି ଅଛି। ସତରେ ଏ ସାଥୀ ମୁଁ ବି ବହୁତ ଖୁସି ଲୋ ପ୍ରିୟା। ଏ ସାଥୀ ହଁ ଏଇ ମୋ ହାତରେ ହାତ ଦେଇ କଥା ଯେ ଅଛି କି ତମେ ମତେ କେବେ ବି ଛାଡ଼ିକି ଯିବାନି। ଠିକ ସାତ ଅଛି, ଜନ୍ମ ଯାଏ ଛାଡ଼ିକି ଯିବାନି। ଠିକ ଅଛି ଲୋ ପ୍ରିୟା। ତାହେଲେ ହାତରେ ହାତ ତୁମ ହାତରେ ହାତ ଦେଇ କଥା ଦେଉଛି ମୁଁ 7 ଜନ୍ମ ପାଇଁ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବିନି। ଏ ସାଥୀ ହଁ ତାହେଲେ ଗାଇଥିବା ପ୍ରେମର ଗୀତ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ପ୍ରିୟା। ହଁ ପ୍ରେମରେ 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 ହେଇଗଲା ହେଇଗଲା ରେ। ପ୍ରେମରେ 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 ହେଇଗଲା ହେଇଗଲା ରେ। ଆଖି ସାথে ଆଖି ମିଶିଗଲା ପରେ, ଆଖି ସାথে ଆଖି ମିଶିଗଲା ପରେ ମନ ରହିଗଲା ତୁମରି ଠାରେ। ମନ ରହିଗଲା ତୁମରି ଠାରେ। ଆଲୋ ଏ ପ୍ରିୟା। ହଁ ଏ ହଁ ଏ ସାଥୀ ହଁ ମୁଁ ତମକୁ ମୋ ପାଖରେ ପାଇ ବହୁତ ଖୁସି। ସତରେ? ହଁ ଶୁଣିବ ନା? ହଁ ଆଜି ଯାଇ ଦୁନିଆରେ ଚିଲିକା ତୁମ ସାଥୀ ଯିବି ହାରିଲା ଦିଖା। ପ୍ରିୟାରେ ପ୍ରିୟାରେ ଲେଖିଦେଲି ରେ। ପ୍ରିୟାରେ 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 ଲେଖିଦେଲି ରେ। ଏଇ ମୋ ଛାତିରେ ଲେଖି ମୁଁ ଦେଲି ରେ। ଏଇ ମୋ ଛାତିରେ ଲେଖି ମୁଁ ଦେଲି ରେ। ମନ ରହିଗଲା ତୁମରି ଠାରେ। ମନ ରହିଗଲା ତୁମରି ଠାରେ।
ସତରେ ସମୟ ଆସିକି ଅନେକ ହେଇଯାଇଛି। ହଁ ସାଥୀ, ତାହେଲେ ଆମେ ଆମ ନିଜ ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିଯିବା ଲଛିଆ। ଠିକ ଅଛି ସାଥୀ, ହେଲେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ନା ମୋର ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖିବ। କଣଟା ଲୋ ପ୍ରିୟା? ଏଇ ସାଥୀ, ହଁ ଆସନ୍ତାକାଲି ନା ଠିକ ଏଇ ସମୟରେ ଏଇ ଜାଗାରେ ଆମେ ଦୁହେଁ ଦେଖା ହେବା ମ। ଯେମିତି ଏ କଥାଟା ଭୁଲି ନ ଯାହା ହେଲା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ପ୍ରିୟା। ଠିକ ଅଛି ସାଥୀ, ସେପଟେ ମୋ ଭଉଣୀ ମୋ ଅପେକ୍ଷାରେ ଥିବ। ଠିକ ଅଛି। ମତେ ଶୀଘ୍ର ଫେରି ଯିବାକୁ ହବ ପ୍ରିୟା। ଠିକ ଅଛି ସାଥୀ। ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ପ୍ରିୟା। ହଁ।